মই শ্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপিত ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু আনুগত্য পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম। মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্য বিশ্বস্ততাৰে আৰু শুদ্ধ অন্তঃকৰণেৰে সম্পাদন কৰিম আৰু মই ভয় বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিদ্বেষ নোহোৱাকৈ সংবিধান আৰু আইন অনুসাৰে সকলো শ্ৰেণীৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম। মই শ্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে মই অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে আৱশ্যক হোৱাৰ বাহিৰে মই এনে বিষয় যি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসকলৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰিম। Sir, the ministers designate are present to take the oaths of office and secrecy. I request your permission to present them. The ministers designate shall now be invited to the dais one by one to take the oaths of the office and of secrecy as minister for the state of Assam. You may be pleased, sir, to administer the oath of office and the oath of secrecy to the ministers designate as invited and presented one by one. Shri Rameshwar Teli, Minister Designate. মই ৰামেশ্বৰ তেলী ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপিত ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু অনুগত্য পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম। মই অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্য বিশ্বস্ততাৰে আৰু শুদ্ধ অন্তঃকৰণেৰে সম্পাদন কৰিম আৰু মই ভয় বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিখেদ নোহোৱাকৈ সংবিধানৰ আৰু আইন অনুসাৰে
সকলো শ্ৰেণীৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম। মই ৰামেশ্বৰ তেলী ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে আৱশ্যক হোৱাৰ বাহিৰে মই এনে বিষয় যি অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওপৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰিম। बहुत बधाई आपको। Shri Atul Bora, Minister Designate. মই শ্ৰী অতুল বৰাই ঈশ্বৰৰ শপত লওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপিত ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু আনুগত্য পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা অক্ষুণ্ণ ৰাখিম। মই অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্য বিশ্বস্ততাৰে আৰু শুদ্ধ অন্তঃকৰণেৰে সম্পাদন কৰিম আৰু মই ভয় বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিদ্বেষ নোহোৱাকৈ সংবিধান আৰু আইন অনুসৰি সকলো শ্ৰেণীৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম। মই শ্ৰী অতুল বৰাই ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে আৱশ্যক হোৱাৰ বাহিৰে মই এনে বিষয় যি অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰিম। Short signature.
तो रामेश्वर तेली ने मंत्री पद की शपथ ले ली है। आपको बता दें कि पहले ये राज्यसभा के सदस्य थे और 2 बार लोकसभा एमपी रह चुके हैं, डिब्रूगढ़ से 2014 से 2024 के बीच। इसके अलावा यूनियन मिनिस्टर ऑफ स्टेट भी रह चुके हैं पेट्रोलियम और नेचुरल गैस के, लेबर और एम्प्लॉयमेंट के 2021 और 2024 के बीच। तो एक अहम पोर्टफोलियो इनके पास था और एक बार फिर से एक नई जिम्मेदारी के लिए तैयार हैं। अतुल बोरा अब मंत्री पद की शपथ लेंगे। एजीपी के प्रेसिडेंट हैं। अतुल बोरा भी पद और गोपनीयता की शपथ ले चुके हैं। बोकाखाट कॉन्स्टिट्यूएंसी से जीते, एजीपी के प्रेसिडेंट हैं और तीसरी बार बोकाखाट सीट से जीते हैं। चरण बोरो मिनिस्टर डिजिग्नेट। अब चरण बोरो मंत्री पद की शपथ लेंगे। मजबल कॉन्स्टिट्यूएंसी से जीते हैं, बीपीएफ के नेता हैं और 2025 में इन्होंने कैबिनेट मिनिस्टर के तौर पर शपथ ली थी और इन्हें ट्रांसपोर्ट और वेलफेयर ऑफ बोडोलैंड का डिपार्टमेंट दिया गया था। अबंग गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय, मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्थ्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा। रहे थे आप 2016 से लगातार तीसरी बार एमएलए बने हैं बीपीएफ कोटे से, अब मंत्री बनाए जा रहे हैं। परिवहन मंत्रालय भी और बोडोलैंड कल्याण मंत्रालय भी ये संभाल चुके हैं, एक अहम मंत्री, और अब एक बार फिर से एक नई जिम्मेदारी के साथ तैयार हैं। यहाँ पर प्रधानमंत्री उन्हें बधाई देते हुए, और जिस तरीके से बीपीएफ को भी 10 सीटें हासिल हुई हैं, जाहिर तौर पर एक अहम मंत्रालय उन्हें दिया जा सकता है। सभी जो तमाम गणमान्य हैं उनको प्रणाम करते हुए और श्रीमती मंच पर इस वक्त अतुल बोरा की मौजूदगी। मैं श्रीमती अजंता नेव ईश्वर नामत शपथ लওঁ যে विधिर द्वारा स्थापित भारतर संविधाনৰ प्रति मैं प्रकृत विश्वास और आनुगत्य पोषण करिम। मैं भारतर सार्वभौमत्व और अखंडता अक्षुण्ण राखिम। मैं अहोমৰ एगराकी मंत्री हिसाबे मोर कर्तव्य विश्वस्ततारे और शुद्ध अंतकरणेरे सम्पादन करिम और मैं भय বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিদ্বেষ নোহোৱাকৈ সংবিধান আৰু আইন অনুসাৰে সকলো শ্ৰেণীৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম। মই শ্ৰীমতী অজন্তা নেওগ
ঈশ্বৰৰ নামত শপত লওঁ যে এগৰাকী অসমৰ মন্ত্ৰী হিচাপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনৰ বাবে আৱশ্যক হোৱাৰ বাহিৰে মই এনে বিষয় যি অসমৰ এগৰাকী মন্ত্ৰী হিচাপে মোৰ বিবেচনাৰ বাবে অনা হ'ব বা মোৰ জ্ঞাত হ'ব তেনে বিষয় মই কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে অৱগত বা প্ৰকাশ নকৰিম। सुन रहे थे आप गोलाघाट सीट से चुनी गई हैं, बीजेपी में 2020 में शामिल हुई थी, इन्होंने कांग्रेस के बितुपान सेकिया को हराया है। एक अहम लीडर असम की और इन्होंने वित्त मंत्रालय, महिला एवं बाल विकास मंत्रालय संभाला है। भारतीय जनता पार्टी की सीनियर लीडर मानी जाती हैं और पहली असम की वित्त मंत्री ये बनी थी, पहली महिला वित्त मंत्री असम की अजंता न्योग, जो अब से कुछ ही देर पहले शपथ ले रही थी। तो शपथ ग्रहण समारोह लगभग पूरा हो चुका है। अब हेमंता सरकार में रामेश्वर तेली, अतुल बोरा मंत्री बन चुके हैं। अजंता न्योग भी शपथ ले चुकी हैं। अजंता न्योग के पहले आपने चरण बोरो को सुना, वो भी अब मंत्री पद की शपथ ले चुके हैं। तो ये 4 मंत्री आज हेमंता के साथ शपथ ग्रहण समारोह में शामिल हुए। छोटा सा लगभग 20 मिनट का ये शपथ ग्रहण का कार्यक्रम। The swearing in is now complete. With your permission, the proceedings may now be closed. The proceedings are now closed. All are requested to kindly rise for the national anthem. जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा, जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे।